नेवाः बस्ती सुनाकोठी ब्वसि लाखे ल्वाकेगु प्याखं क्यंगु दु। नेवाःतय्गु ऐतिहासिक बस्ती यल जिल्लाया सुनाकोठी यंलाथ्व पारु बुधबार त्वाःत्वालय् लाखे प्याखं पिथंगु खः। हजुर। अब त्यो फुक्कै जिमिसं प्याः वल। उकिं जिमिसं जुयाः थ्व चाहिँ उ नाखा थुपिं चाहिँ लाखे हुइके मफु यानातःगु। हजुर। कोरोना असिनं जुयाः, लाखे चाहिँ थ्व परम्परा यानातःगु जुयाः चाहिँ लाखे छकः पिकाये माः धयाः चाहिँ उबलय् नं जिमिसं याना। ज्याझ्वः चाय्‌काः स्वतःस्फूर्त दुःख यो, ख्वाःपाः जुयाः। थुके छकः नं याये मते धयाः, थुके छकः चिज खँसाइ नं। दां ब्यूपिं नं यक्व दु। इके मस्त थिल ला, ऐसा चाःपिं नं ऐसा चाइ मखु धयाः। थुके चाहिँ यक्व झीत पुलां दाफा मुंकाः थ्व मिसिम धयातःगु छु, लाखे चाहिँ। हजुर। मिसिम धयाः चाहिँ मनूत फुक्कसियां नं थ्व पुलां दाफा मुंकाः खला, लाखे झी पिहां वल चाहिँ फुक्कसियां स्वःपिं दइ का। गन गन न्हाय् स्वःपिं दइ। उबलय् कीर्तिपुरं वल, मजिल, ल्याहां वन। थुके ला झी चाहिँ प्रचार नं याये मखु, चिज खँ जक असिनं जुयाः चाहिँ। थुके चाहिँ वया छु। नेवाः सांस्कृतिक बाजं धाः, धिमे, बाँसुरी पुयाः न्ह्यइपुक प्याखं हुइकूगु खः। व हे झ्वलय् लाखे प्याखं सिधये धुंकाः यंलाथ्व पारु खुन्हु हे सनिलय् सुनागु लागाया थीथी त्वालय् ब्वसि लाखे ल्वाकेगु प्याखं क्यनेगु चलन दु। थुगु ब्वसि लाखे प्याखनय् गुँइ सिमा पाः वंबलय् उगु हे इलय् लाखे पिहां वयाः इमिगु दथुइ ल्वापु जुइगु लूकथं थुगु प्याखं कलात्मक ढंगं न्ह्यब्वइगु याइ। ब्वसि लाखे प्याखनय् प्यम्ह ब्वसित व छम्ह लाखेया दथुइ पाःपाः यानाः युद्ध त्याःगु लूकथं कलात्मक ढंगं न्ह्यब्वःगु खः। सीकाः वंबलय् उकिं लाखय् पिहां वःगु का। लाखय् पिहां वःबलय् ग्वसितय् नाप चाहिँ ल्वाः वःगु का। जंगलय् सीकाः वंबलय्, वल चाहिँ, थाय् थासय् चाहिँ च्वनावनेमाल ग्वसित। थ्व हे सिमा ज्यू धकाः व सिमा चाहिँ मालाः चाहिँ व ग्वसितय् सिमा क्वथल। च्वंगु बखतय् ठ्याक्क लाखय् पिहां वःगु। लाखय् पिहां वःबलय् चाहिँ लाखय् लिसे चाहिँ जुद्ध ल्वायेमाल। लाखय् लिसे जुद्ध ल्वायेमाःगु बखतय् चाहिँ मात्र मात्र आखिरय् चाहिँ लाखय्‌त चाहिँ भुकाछ्वः। लाखय्‌त पाहां क्वानाः लाखय् अले चाहिँ ग्वसित लिहां वः। थुगु प्याखं स्वयेत सुनागु लागा लिसलिसे जःलाखःला लागा तकं स्वकुमितय्‌गु ब्वति दुगु खः। थुगु प्याखं मनूतय्‌गु जीवन लिसे स्वाकाः न्ह्यब्वइगु न्ह्यइपुगु प्याखं खः।